अब मैं बनाता हूँ आलू के चोखा। उबाले, आलू के चोखा बनाए बर उबाले ल पड़ी। डॉक्टरो मना करे दाई ल तो। आलू नहीं खावन का। सब्जी भाजी पाला आलू खाए। ए दे तो है। आलू ज्यादा नहीं खावन। ए दे तो। तो दाई ला बोला तो तेखर ले। हाँ पापा। राम राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप मन के दीपमा ब्लॉग में। और संगवारी हो, आज मैं जात हूँ बहनी मन के साथ लंच पार्टी में। वैसे तो हमर पहले फाइनल होय रहिसे मूवी, फिर सेकंड में फाइनल होइस कॉफी, फिर अब थर्ड में फाइनल होइस संगवारी हो लंच। काहे कि मूवी में ना दो झन बच्चा मन के साथ मोला कंफर्टेबल नहीं होय दो सीट में, और लंच और रहिस कॉफ़ी, तो फिर मैं सोचेंव दोपहर में कॉफ़ी उतना मज़ा नहीं आए, तो लंच कर लेथन बोल के संगवारी हो। तो मैं मूवी और कॉफ़ी मैं ही मना कर देंव अपन बहनी मन ला। अब थर्ड में होथे लंच, तो अभी मैं जात हूँ एकदम सज सवर के लंच के लिए। तो चलो संगवारी हो, बने रहा आज के ब्लॉग में। आज अपन बहनी मन के साथ चिल करे वाले हैं। यार, मेरे में कनेक्ट करो, हाँ। है ना? अरे, ये बेचारा परेशान है कि एकर गाना नहीं चल पाते गाड़ी। नहीं, मैं परेशान नहीं हूँ जी। यार, ये तो चार में अच्छा हवा देथे, पहले तो नहीं देते सब में। ये बनवाया है ना। थाल में तो अच्छा हवा देथे। हाँ, अच्छा हवा देथे ना बेटा, थाल में तो अच्छा हवा आ रहा है। हीट वेव खत्म हो गया है ना, इसलिए तो लगा था अच्छा हवा। नहीं, नहीं, चार में करे तब हवा आथे भाई। चार में शुरू कर देंगे। नहीं करे रहे, पहले तीन में करत रहे हमेशा। यहाँ ऐसे में हवा नहीं आ रहा। हाँ, तो बेटा इतना ठंडा हवा। हाँ। नहीं बेटा, नहीं, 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 आगे नहीं। फटाफट खा ले इसको, नहीं बाद में खड़ा हो जाएगा। नहीं गिरोगे भाई, नहीं गिरोगे आप, नहीं गिरोगे। उसमें रहता है सेंसर, बैलेंसिंग है। तो इधर तो देखो। अरे यार। संगवारी हो, कभी खेत नहीं गए रहिसे, आज आए हे बरबट्टी टोरे। हाँ, कैसे नहीं आऊँ? बोई टोरे छोड़ के कहाँ गए त खेत कभू बता। ये भैया तगड़ा कैसे का रील के बहाना कम से कम। मत के भैया, मजाक मजाक में दू तीन कैरेट तोड़ देथे। वो तो अच्छा बात है ना, टूट जाए तो तोड़ना तो है ही। अच्छी लगे बनिहार मन तोड़ा था बेचारे। थोड़े लगा थे ना टमाटर अभी। हाँ, अभी कम है लगा थे भैया, है ना? कम है ना? हाँ। लास्ट आ गया। ये वाला लगत फाइनल है। बहुत रहिस भैया, तो वो समय वास्तव में बिकट ज्यादा रहिस हे। है ना? टमाटर है तो रेट नहीं रहिस हे, अम्मा, टेटका। आज फिर अम्मा टेटका नो है जी, टेटका है वहाँ। 1000 का है आज फिर। तीन का रेट है? हाँ। मतलब फिर रेट कम हो गए। बढ़ गिरे। 1000 कैसे की? 1000। 1000 के रेट? हाँ। हाँ, बढ़ गए मतलब भैया, ठीक बता। मतलब अभी निकलती ना तो हजार हजार के रेट में जाती। वो समय पार ही तो हो गई। ज्यादा रेट नहीं। भाई भैया, तो ये टमाटर मन म पानी दे दे, बरसात में। नहीं हो, कुछ भी कर ले। कुछ भी कर ले, खत्म होते आ गए जी, एक पीठ खत्म होते आ जाते, तेना नहीं हो। तो तुरंत अउ लगा दे भैया, बरसात में आ जाए तो कहूँ। बरसात में ये वाला में नहीं लगे। ले टेटका भाई है तो ही मेरा आदमी। कौन टेटका? दो बड़का है? वो दे, हाँ। ले बढ़, वो भागही तैं बढ़, मैं हूँ इतने पीछे हूँ। वो बढ़त जा, वो तैं बढ़त जा। वैसना मत कर भाई, तैं कूद दीच। मनीष, ए साल कौन सी क्लास में जा रहे मनीष? पाँचवीं। फेल हो गए। आराम से आ बाबू, पैदल आ, दौड़ मत। आद्या, क्यों अकेले छोड़ देती है अपने भाई को? जा लेके आ। जाना बेटू, धीरे धीरे चलाते लाओ, दौड़ते क्यों आते हो? ऐसा गंदा बात है बेटा। एक एक तो बिही पकड़े हैं लोग, बिही मस्त खा रहे हैं। गिर गया, देखा था। छोटा गाल ला चाबे रिहिस का। हाँ यार। पूरा दांत गड़ गई। कुछ लगथे यार। मनीष, एती दिखा चेहरा भाई। कुछ लगथे रे। हाँ। अबे तोर उमर ओकर उमर में अंतर है कि नहीं? तोर अंगठी ला तैं ओकर गाल ला। दांते टोर के देख लिया। वो मत टोर, पहने से मत टोर। जब नहीं पहने से मत टोर। ठीक है, वो चाची चाचा टोर मस्त पता है, पहुंचा था, ले जाके सब लगा। ए, बंधा ले। हाँ, ना, सही बात है। बंदा इसे नहीं आता है, चलो, कुछ चढ़े, हाँ। नहीं, हाँ, जो तो पहले पेड़ में से कर, शाम कर दिया, ये तीनों कूदत, कूदत। नहीं, उसका हाथ मत रख, फट, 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 खुजली हो जाए। हाँ, तू तो भी आ गया, छोटू पतंग करते हैं मिल से।